बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारि बरपेटा रोडनि पुलिस बिफाना सानै कम्पिउटार सिखाव हमनो हादों सानै सिखावा जादों खयाकुसिनि बाबुल हुसेन आरो तामुलपुरनि हजीजुल खान बरपेटा रोडनि पुलिस ओसी अभिजित बरुवा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला साननैसो सिगाङाव भबानिपुरनि राजघाटनि गंसे फरायसालिनि कम्पिउटारखौ खावदोंमोन बरपेटा रोडआव कम्पिउटारखौ फाननो होनानै गंसे बोलेरो गारियाव लाबोगासिनो थानाय समावनो बरपेटा रोडनि पुलिसा सिंजों सिं खौरां मोनना लामायाव हमनो हायो लोगोसे सिखावनिफ्राय गंब्रै कम्पिउटारखौ हमनो हानाय जायो आरो सिखावा खावनाय कम्पिउटारजों लोगोसे बोलेरोबो हमनो हानाय जायो बोलेरो गारिनि नाम्बारा AS12AC1613 बरपेटा रोडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां যোৱা 11 নৱেম্বৰ তাৰিখে ভবানীপুৰ আৰক্ষী চকীৰ অন্তৰ্গত ৰাজাঘাট বুলি গাঁও এখনৰ পৰা চৰকাৰী বিদ্যালয় এখনৰ কিছুমান চৰকাৰী কম্পিউটাৰ আৰু জেনেৰেটৰ তথা বেটাৰী তেনেকৈ কিছুমান দুষ্কৃতিকাৰীয়ে চুৰ কৰিছিল সেই মৰ্মে বৰপেটা সদৰ থানাত 2443/21 এটা কেছ এটা অলৰেডি ৰুজু হৈছিল ঠিক তেনেকৈ সেইটো ঘটনাৰ ওপৰত তদন্ত কৰি চলি থাকোঁতে আজি আমি দিনত এটা খবৰ পাওঁ যে কিছুমান দুষ্কৃতিকাৰীয়ে কিছুমান চোৰাং কম্পিউটাৰ লৈ কিনে তেওঁলোকৰ অন্য এজন সহযোগীক বিক্ৰী কৰিবলৈ আহি আছে সেই মৰ্মে আমি এটা নাকা এটা কণ্ডাক্ট কৰোঁ আৰু গোপন তথ্যৰ ওপৰত ভিত্তি কৰি আমি এখন বুলেৰো গাড়ীৰ লগত দুজন জড়িত চোৰ মানে ব্যক্তি দুজন আৰু চুৰি সামগ্ৰীখিনি আমি উদ্ধাৰ কৰিবলৈ সক্ষম হওঁ ইয়াতে আপোনাৰ আছে 4টা কম্পিউটাৰ 4টা CPU তথা বেটাৰী আৰু কিছুমান স্কুলৰ চুৰি হোৱা সামগ্ৰী এজনৰ নাম বাবুল হুছেন আৰু এজনৰ নাম ফয়জুল খান এজনৰ ঘৰ হ'ল সৰ্থেবাৰী থানাৰ কয়াকুছি পামলা গাঁও এখনত আৰু এজনৰ ঘৰ হ'ল তামুলপুৰ থানা অন্তৰ্গত বৰবিলা বুলি গাঁও এখন मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738